दो तो थान थे, तन्ने 3 घंटे ला दिए। उड़े के तू सिनेमा देखै थी? तेरी उम्र में थी ना, पां कै काम नै बांध कर नू घुमा दिया करती मैं। तन्ने नू बेरा सै, मैं किस खानदान की सूं? हाँ, हाँ, बेरा सै तू किस खानदान की सै। तू खून खराबे आले खानदान की सै। जब ताईं दस पांच गाल ना दे ले ना, इतना तेरा खाणा हजम ना होता। भाभी, या माँ है ना, या समझ नहीं सकती, क्योंकि इसकै कोई छोरी कोन्या। हरे राम, हरे राम, सुख तै कोन्या बसै यो गाम। हरे राम, हरे राम। बेरा ना कड़ै मरगी। इसके बशर्ते ना, चाहे भूखा मरता हो तो भूखा मर जा आदमी, प्यास लाग रही हो तो प्यासा ही मर जाएगा आदमी। राम, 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 राम। हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम। कड़ै मरगी। राम राम हरे हरे, राम हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, हरे राम, राम राम। आइए, आइए महारानी, तेरे दर्शनां की तो मैं प्यासी बैठी सूं। दो तो थान उसणे थे, को डाणा कर दिया तन्ने, दो फारा कर दिया। तेरे बशर्ते तो माणस मर जा, भूख लाग रही तो भूखा मर जा। दो तो थान थे, तन्ने 3 घंटे ला दिए। उड़े के तू सिनेमा देखै थी? तेरी उम्र में थी ना, पां कै काम नै बांध कर नू घुमा दिया करती मैं। माँ, मैं उड़ै काम तो करण लाग रही थी, बैठी थोड़ी ना थी, सारा काम संगवा के जब आई हूँ। ए बेशरम, जितनी तेरी जुबान चालै ना, उतने जे तेरे हाथ चालै ना, तो घर का काम बळ में आ जा। तन्ने नू बेरा सै, मैं किस खानदान की सूं? हाँ, हाँ, बेरा सै तू किस खानदान की सै। तू खून खराबे आले खानदान की सै। जब ताईं दस पांच गाल ना दे ले ना, इतना तेरा खाणा हजम ना होता। हाँ, तन्ने तो तली ती का बेरा सै म्हारे खानदान का। बूढ़े, डट जा, मतना धोती में कर ले कड़ै। तू इसनै अपणा हिमायती समझै सै के? ना, ना भागवान, मैं तो तेरे खानदान की बड़ाई करूं था। मन्नै बेरा सै, तू किसी बड़ाई करै सै। यो बूढ़ा भी किमे ना किमे करवा के मानैगा। इब इसकै भी पांख जा में आई, इसको तो मोर सा नचाणा पड़ेगा मन्नै। देख्या ही नहीं सा। राम, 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 राम। राम, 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 राम। माँ, आज किसका मोर नचाण लाग रही सै? आजा, आजा ओ रांड के गुलाम, तन्नै ना बेरा घटी बधी का, के होण लाग रहा, के ना होण लाग रहा। नू कर, अपणे हिस्से का नाज ढूंस ले, जो तेरे हिस्से में आ रहा सै। डिग जा। आया सै शिक्षा मंत्री, मन्नै शिक्षा देंगे ये। अरे माँ, आज तड़के तड़के किसनै बाता दिखा दिया जो कि इतनी गर्म हो रही है? मन्नै लागै, मन्नै इब अपणा असली रूप दिखाणा पड़ेगा। सबकी जुबान चालण लागी मेरे स्यामी। ठीक सै माँ, मैं तो रोटी खा लूँ अपणी। हाँ जा, ढूंस ले, ढूंस ले, काम में दोष है ससुरे के, खाणा रगड़णा। राम, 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 राम। आज इस बूढ़े की खबर लूंगी, उसनै ये सारे सर पै धर रखे हैं ना, इनकी जबान अर मेरे स्यामी लिकड़ जा। चल। राम, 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 राम। ओ ढंगड़े, परे नै हो ले। क्यूं खाट के जी पे बैठ्या सै? अरे जब मैं तो खाट के जी पे बैठ्या सूं, तू तो सारे कुणबे के जी पे बैठी सै। तू किमे घणा नी बोलण लाग्या मेरे स्यामी, तू बोलै है ना, न्यू या औलाद बोलै सै। अरे भागवान, थोड़ी ही मन में शांति राख्या कर। शांति। और देखे मेरी एक बात सुण तो गौर तै, अपणे मनोज नै भी कंपनी में बढ़िया नौकरी मिल गई। फिर? है ना? तै न्यू करां सां, सीमा की छोटी बाहण सै, उसनै भी बीएससी कर ली। आगला तै बात करके और माला नी घाल ल्यावां अपणे मनोज खातिर। मेरी बात कान खोल के सुण ले, तन्नै नी लगता तू किमे घणी लांबी सोचै सै? बात सुण ले, मैं अपणे छोरे का ब्याह अर उस घरां तो कद्दे भी ना होण दूं। या थोड़ी सी आ रही सै, या एक काम का हाथ नहीं लगाती, दूसरी नै और इस आड़े गाड़ ले। कान खोल के एक सुन ले बात, मैं अपने छोरे का ब्याह किते ठाडे घर में करूंगी, समझ में आगी तेरै? अरे बावली, देखिए कितनी सुपात्र बहू सै, आगे तो बोल नहीं आता। सुपात्र तन्नै लागै सै? अरे उस सुपात्र का मैं के करूं? ओड़े सी वा पेटी ल्याई थी, वो मैं चार सतनी घाल के लेके आई। बता, उन्नै के मैं चाटूं? कान खोल के सुन ले, मन्नै तो ये चाहिए, ये इसी बहू चाहिए, ठाडे घर में अपने छोरे नै ब्याहूंगी, गाम न्यू रुक्का पाड़ै। अच्छा, तो तू तो बड्डे ख्वाब देख रही सै। और तेरे के तेरे छोटे छोटे ख्वाबां में ना जीती मैं। भूखे घर में ना मैं अपने छोरे का एक तलाक ते रिश्ता ना करूं, ना करूं और ना करूं। अरे बावली, के लेगी फरारी मां तै? बात सुणे, रामधन आळा का करया था ठाडे घर में, दोनों बुड्ढे अर बुढ़िया जेल में सै, 3 महीन्यां में टेम्पो में सामान लाद ले गए थे। मेरा नाम में शांति सै, पर जब मैं क्रांति ल्याऊंगी ना, जब किसे नै ना बेरा पाटै और तन्नै जब सुख का टूक खाणा सै ना, तो मैं मेरे छोरे का रिश्ता, मेरा जी करेगा ना, मैं उड़ै करूंगी। पड़्या रह तू। अरे बात सुणती जा, भाज्जै मत ना। अच्छा। सुण ले मेरी बात गौर तै। अपणा चौधरी संस्कारी आदमी, पंचायती माणस, अरे धन नै तो कोन्या, इज्जत की तो पूरी गठड़ी बंध रही सै। रिश्ता करूंगा उड़ै। तू रिश्ता करेगा? मेरे छोरे में के कमी सै जो तू रिश्ता करेगा? रिश्ता मेरी मर्जी तै होगा। अर तन्नै जो टूक मिल जा ना, तू ना पड़्या पड़्या चाब चाब खा लिए, घणा तो बोलिए ना मेरे आगे। कोन्या भाई, या रांड तै सारे खेल नै बिगाड़ेगी। दिखै सै मन्नै। या जा परे नै उसकै बैठण जा सै ना, आ मनोज की ताई नै तै म्हारे घर में और बातां लगवावैगी या, उन अपणा तो उजाड़ ए लिया। गलत शिक्षा ले रही सै। कोन्या सद जेल तै खा खा मन। पर क्यूं डर रह्या हूं मैं? मैं मनोज तै बात करूं, छोरे की चालैगी। जब छोरा है मेरे कड़ सै, तो या ब्याह किसका कर लेगी? मैं भी देखूंगा, देखा। राम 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 राम। राम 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 राम। आए। हाँ माँ। रोटी नहीं बनाई आज? माँ, रोटी तो मैंने सुबह बना दी थी। अच्छा, उस सुक्के टीकड़ां नै मैं इब खांगी, वे बासी होगी तड़के की बनाई ओड़ी, उन मैं खांगी, हैं? तो माँ, रोटी तो सारयां की मैंने सवेरे कट्ठी नै बना ली थी। जबान लड़ावै है, कट्ठी बना ली थी। तन्नै बेरा ना मैं कौन हूँ? मेरा के नाम है? शांति, शांति नाम है मेरा, शांति। और जब मैं अपने असली रूप में आ गई ना, तो ये देवता भी कांप जाए हैं, ये भी पां नी टेक सकते मेरे आगे। और बात सुन ले, मैं आधे घंटे में उल्टी आऊं हूँ, जै मन्नै गरम गरम रोटी ना पाई और सलाद गैल नहीं पाई, तो तेरी खैर नहीं है, समझ में आ गई? ठीक सै माँ। और सुणे, गरम गरम हलवा भी चाहिए मन्नै। माँ, आपकै तो शुगर है ना। 1 मिनट के भीतर भीतर ना तेरा सारा शुगर मैं काढ दूंगी। मन्नै हलवा, सलाद और गरम गरम रोटी चाहिए। सुणगी? ठीक सै माँ। ठीक सै। हे भगवान, मेरा यो ही दोष है कि मैं गरीब घर तै हूँ, फिर मेरा भी तो किमे मान सम्मान होगा। भाभी, भाभी, के बात होगी? न्यूकर बैठी है तू? बस किमे ना देवर, न्यूए बैठ गई थी। ना भाभी, कुछ बात तो जरूर सै। अरे देखे, मन्नै अपना बेटा समझ के सारी बात बता। तू मेरी माँ बरगी है, किमे भाई नै कही है क्या तेरे ताईं? ना ना मनोज, तेरा भाई तो गऊ आदमी है जमा, उसनै किमे कोन्या कह्या मेरे ती। तो फिर भाभी, या दिवाली की फुलझड़ी इतनी मुरझा क्यूकर रही सै? अरे तेरा चेहरा सब कुछ बताण लग रहा भाभी, तन्नै बोलण की जरूरत कोन्या। अरे तन्नै आज अपने इस बेटे की कसम है, जो कुछ बात सै ना, सब सच सच बता। देवर, आज माँ का पारा ना कती हाई हो रहा है। आज तो बाबू भी लपेटा में ले रख्या था, मैं तो चुपचाप ना अपना भीतर चली गई। अर ये भी इतनी सुना के गई है, बस के बताऊं। भाभी, या माँ है ना, या समझ नहीं सकती, क्योंकि इसकै कोई छोरी कोन्या। अर या ताई अंगूरी सै, इसने तो आपका घर का नाश करे लिया। या सै तेरे आली, पर या ढूंढ म्हारा भी नहीं बसण दे। अर जब तै माँ इस धोरै बैठण लागी है, माँ के तेवर अच्छे नहीं सै, बिगड़ लिए हैं। मैं भी या चीज देखण लग रहा हूँ कई दिन तै। अरे भाभी, तू चिंता ना करे, एक बार माँ आ जाए घर नै, तो आज माँ तै मैं जरूर बात करूंगा। ना देवर, तन्नै माँ तै कोई बात करण की जरूरत नहीं है, ठीक है? भाभी, या माँ तन्नै सिर पर धर राखी सै। बाकी चलो, कोई ना। थोड़ा जोर जोर तै दाब, आज तो पां घणे करड़े दुखैं सैं मेरे। माँ, कित हो के आई तू आज? अरे कित जा रही थी, तेरी ताई अंगूरी धोरै जा रही थी। अंगूरी धोरै? हाँ। माँ, तू भी उड़ै कित बैठण लागी? वा तो मन्नै किमे चुगलखोर सी लुगाई लागै। बात सुन ले रे छोरे, तेरी ताई अंगूरी का नाम नहीं ले देगा। इस घर में ना तेरी ताई अंगूरी जिसे घणे सैं, पहला उन तै निबट जा ना, वो ए बहुत सै मेरे ती। माँ, तेरा भी इसा काम हो रहा है, ताई अंगूरी का नाम सुणते नू छो में आ जा है, जणू तेरी पिलसण कट गई हो। तू छोड़ अंगूरी नै अर मेरी बात सुण ले पहला तै, और तेरा बाप, मेरी सुणिए। इसकी सुणिए भाभी, या तारैगी तन्नै परले पार। बूढ़े, डट जा मखा, मत ना छान के घरां पटाखे बजावै। अर मेरी बात सुण ले, मेरा नाम शांति सै, शांति। जब मैं अपना असली रूप क्रांति का ले आई ना, तब माथा पकड़ कर रोवेगा तू। इब तो प्यार के फूल बरसावै सै, के कहिए? माँ, सारा दिन ताती रही जा तू भी। अरे तू कड़ै जा है, मेरी बात सुणता जा। माँ, सुण मेरी बात, मन्नै जाणा जरूरी काम, अर तीन फोन आ लिए मेरे, आगे सुणूंगा तेरी। हाँ, इब इस घर में मेरी कोई ना सुणता, मेरी चौधर तै आड़ै खत्म कर दे इन्नै। यो भी लागै सै उस बडले की राह पर चाल लिया। अपणी भाभी का गुलाम हो गया दीखै सै यो। सारी बात उस्से की मानै सै, उसने सिखाया होगा यो जरूर। अर यो बूढ़ा भी नाश की राह चाल रहा है कती। यो इसनै अपणे लपेटे में लेवैगा। पर मैं यो काम होण कोन्या दूं। घी तो है ना, सीधी आंगली तै ना लिकड़ै, या तो टेढ़ी मन्नै करणी पड़ेगी। रे मंजीत, ओ मंजीत, कित गया रे? बाबू, आपका बेटा तो खेत में जा रहा है। खेत में जा रहा सै? अर वा कित जा रही है तूफान मेल के? किमे घर में सन्नाटा सा छा रहा सै। बाबू, आप माँ नै क्यों छेड़्या करो? ये के छेड़ां थे, पता बिना छेड़े आग पकड़ी रहे सै। बेरा नहीं, इस रांड के नाम का भी वो राम कित पड़ के सो गया। कली आले माणस तै तो ना राम भी डरै सै। ए बेटा, एक कप चा बणा ल्या, ल्या शांति तै बैठ के पी ल्यूंगा। ल्याऊं बाबू। मेरे पाछे तै भी शांति की चुगली, हैं? जाए रोए, तू मन्नै मार के मानेगा। देखिए तू, मैं मर जाऊंगी ना, फिर ढूंढिए घर की चारों कूणां में, मैं तन्नै कित नहीं दिखूंगी। ओम शांति, ओम शांति। हाँ, ओम शांति। जप ले मेरे मरण के मंत्र इब्ब तै पहला, पर मैं ना असली शांति सूं, मरूं कोन्या। मैं भी तेरी छाती पर चूड़ी फोड़ कर जब मरूंगी अर फिर सोचूंगी मन्नै के करणा सै। सोचेगी के? सोच तो रही ए सै। शांति, या बात तो तेरी साची सै। चूड़ी तो तू मेरी छाती पे फोड़ के ही मानेगी। या भी नाम में शांति सै, बाकी मन में तो शांति सै कोन्या, निरी क्रांति सै। माँ, ए री माँ। मंजीत। हाँ बाबू। अरे भाई। कड़ै गई माँ? अरे ईब थम्या था वो तूफान, तू फिर क्यों बुलावै सै उसनै? ठीक, के होता उसका किमे ना हो रहा। जा बेटा, तू अपणी रोटी खा ले। उसके होण खातर तै सै ना, ऊपर तै राम नै उतरना पड़ेगा। फिर के हो गया बाबू, मेरी माँ शांति के? अरे, अरे बावळे, तेरी माँ का के हो सके सै? वो सारे कुणबे के नाक में का सूतली फेर सके सै, ऊंका ना हुआ किमे। जा अपनी रोटी खा ले बेटा। ठीक सै बाबू। हाँ। अरे भाई मंजीत, रे रोटी खाण तै पहला सै ना, एक होक्के म्ह आग धरिए। अच्छा, धर दूंगा। गई सै बाहर, ले कोई घड़ी शांति तै तो होक्के की घूंट तो मार ले। मनोज, मनोज, मनोज। मनोज। अरे कित मर गया? इन्नै भी घर की सूध बूध नहीं, ना अपनी माँ की। हाँ माँ, के कह थी? कित जा रहा था तू? कै रुक्के मार लिए, एक रुक्के में तन्नै सुणता कोन्या के? ए माँ, मैं भीतर था, बता के हो गया? भीतर था? मेरा जी काढ लिया करो, जब लिकड़्या करो तुम सोड़ म्ह तै। माँ, क्यों गरम होई रहा है करे? गरम होई रहा है। मेरी बात सुन ले छोरे। हाँ। तू तेरे बाबू की और तेरी भाभी की बातां में मत आ जाइए। के कह सै माँ? बाबू और भाभी की बातां में ना आ जाइए? के बात सै? साफ साफ बात बता। काल तेरे बाबू ने तेरे रिश्ते की बात कर रहा था, और मैं तेरा गरीब घर में ब्याह नहीं होने दूंगी। मैं धक्का ना देने दूं। वो बड्डे का तो जो उसने करना था कर लिया, पर ईब घर में मेरी चालेगी। मैं तन्नै कबाड़ के भां नी बिकण दूंगी। के सोचण लाग गया? तेरी ताई अंगूरी नै ना मेरे ते एक जबरदस्त रिश्ता बता रख्या है। नू इतनी धन माया देंगे, सोने में तोल देंगे तन्नै, अर गैल मन्नै भी। इतने मोटे मोटे झुमके आओगे मेरे। बस माँ, बस, इस तै आगे फालतू मत बोलिए। तन्नै मैं गां भैंस लगा लिया जो तू मेरा सौदा करेगी? अरे माँ, आज ती मन्नै तेरी सारी मानी है अर तेरी सारी सुणी है। तन्नै जो घर में नाश कर राख्या है, यो भी मैं मेरी आंख्यां तै देखूं था, फेर आज ती मैं चुप था। अरे जा, तू किसके बलबूते पे उछल रही है? मेरा सौदा करेगी तू, मन्नै व्यापारी के बेचेगी? आज यो भी मैं प्रण करूं हूं, मैं कदे ब्याह करूं ए कोन्या, तेरे पर जो वो कर दूंगा। बेटा, मैं भी तेरी माँ ही सूं। बेटा, ब्याह तो मैं तेरा करवा के ही मानूंगी। मेरा नाम भी शांति सै, शांति। अर यो गेट, यो गेट तो मैं चौड़ा करवाऊंगी, चौड़ा। अर गाड़ी तो बेटा, इस घर में मैं ल्या के ही मानूंगी, अर वो भी तेरे ब्याह की। तो दोस्तों, भाग नंबर 2 में आप देखना जरूर कि भाई, जो लड़का नै प्रण लिया था, उस पै अडिग रहेगा, अर जो बूढ़ी नै कसम ठाई सै, अर जो रौद्र रूप है, बूढ़ी के करेगी, के होगा, तो भाग नंबर 2 में जरूर देखियो। तब के लिए राम राम।